ले भाई, के करूं, घर को है नी, खोरसियो सारो दिन निवड़े ही कोनी। एक बी छोरा ने कहूं, ब्याह करा ले, ब्याह करा ले जिको मेरे ही कीं सुख हो जाए। ना भाई, मेरे कियां कुण ब्याह करावे है? आगलो कहे नौकरी लाग गए, फेर बहू नौकरी लागेड़ी ल्यास्यूं के। के करां, के ठा किसे दिन म्हारे तो भाग खुलेगा। लसण और निवड़ना रो है, एक ही गांठी हो रही है। के करे बेटा तू? चा पिए माऊ। के स्वांज करे है तो? स्वांज के करूं, चा पी के जाऊं कोचिंग मंडी। हाँ तो उठ जा बेटा। के काम लाग रह्या हो? लसण छोलूं मैं तो, कढ़ी बणास्यूं। चलो बढ़िया है, एक नौकरी लाग जाऊं, फेर बढ़िया ब्याह करा ल्यांगा, बहू आज ही सेवा करसी थारी। ले बेटा, देखी जाए किसी की सेवा होणी है, वो तो भाई टेम ही बतासी। मैं थाने एक काम और कहो। के कहो? मैं कहो, मको गर्मी चोखी पड़े और बसड़ा में तंग हुआ थोड़ा, तो मोटरसाइकिल यो लियाऊं। बेटा, मोटरसाइकिल ने पूरा कोनी आवां आपां। अर तू इयां कर, बसां पर ही काम चला, नौकरी लाग जा नी फेर लियाई। नहीं माँ, इयां कोनी। जियां मैं बस पर जाऊं, मने 20 मिनट तो अड्डे पर बैठो रहणो पड़े, फेर बा बस आवे, फेर बा गामा में रुकती रुकती जावे, मेरे तो 2 घंटा खराब हो जाए। मैं जे बठे मोटरसाइकिल हुवे तो 20 मिनटां में पूग जाऊं और 2 घंटा फालतू पढ़ाई कर ल्यूं। तू रहण दे बेटा, आपणो घर के कोन करे, अर जिद ना कर तू। माँ देख लियो, आपां अब सीजन में रिपिया आसी जद आपां मतलब एक उधारा ले ल्यां। ना भाई, ये नी उधारा लियां नाको लागे कोनी। 15,300 रुपया तो बी कासी का देण आला है, बे देस्यां। अर तू आपणे बसां हूं जावो करे, तेरे सागे और भी तो छोरा जावे ही है गाम का। इयां तो है कोनी, एकलो ही है तू। अरे माऊ, की कोनी 20,000 रुपया पकड़ के दे दो नी, मोटरसाइकिल लियाऊं। सारा छोरा मोटरसाइकिल पर आवे, एक ही पढ़ाई खराब कोनी है, सिर्फ मेरी पढ़ाई खराब हुआ है। बेटा देख, फालतू है नी पंचोड़ मने तो आवे कोनी, जे तेरू पढ़ी जाए तो पढ़ ले, अर ना पढ़ी जाए नी तो आपणे घरे ही कर ले तू किसी कोचिंग है। सारी दुनिया पढ़ण लाग रही है बसां पर जा जाके, अर तन्ने भावे मोटरसाइकिल, और तेरू ना पढ़ी जाए नी टाल कर दे आपणे। माऊ, थाने मेरी नौकरी अच्छी कोनी लागे के? तो बेटा नौकरी लाग तो सरी, तू के लाग गयो तो। तो कीं सुविधा तो द्यो, अब फलाणो घरे बैठ के पढ़े, फलाणो घरे बैठ के पढ़े। सुविधा है नी, तने तेरी फीस भर आऊं बा घणी अर बस को किरायो दे आऊं, और के सुविधा चाहिए तने? कोई मोटरसाइकिल यो दिरा दे तो टाइम खराब कोनी वे। कोनी भाई, ना मने खोटी करे, ना तू खोटी हो, और फालतू बातां में कीं कोनी पड़्यो। माऊ थे आप तो पढ़्या कोनी, थाने तो ज्ञान है कोनी पढ़ाई को, मेरे लिए और खराब करिया हो। तो अब के करां तो फेर ना पढ़ी तो? अब काल ने जे नौकरी ना लाग गयो तो कोई ढंगो रिश्तो ही कोनी होणो। तो नहीं या मोटरसाइकिल कोनी लागे तो तेरे में दिमाग होसी नी तो लोग कनी दिए के चानणू लाग गया। अरे मोटरसाइकिल घरे ही सौ काम आ जे, कोई बाजार हूं कोई सामान लेणो, कोई गामू सामान लेणो। तो एक हाथ तंग है आपणो, अर जब 10 रुपया हाथ में आसी नी तो बपरा ल्यांगा। तो ब्याज पर ले लियो, सारी मुलक लेण लाग रही है। ब्याज पर बेटा इयां भरीजे कोनी, टाबरां तरियां ना कर तू, तेरो एडो करस्यां नी जद ल्यांगा ब्याज पर। माऊ, 4 साल हो गया थे कहो पीसा कोनी, पीसा कोनी, ई हिसाब तो थारे कन होणा ही कोनी। जे मैं नौकरी ना लाग गयो तो फेर होसी कियां? बेटा, मेरो तो यानी घर को खोरसियो कर कर के अर सिर थोथो हो रह्यो है। मैं तो यानी गुटको चा बणा के अर पीण की सलाह करी ता बीच में ही मोटरसाइकिल और बंचोड़ घाल दियो। अर भाई मोटरसाइकिल मेरे कन तो आज है नी काल है, तेरू पढ़ी जाए तो पढ़ ले, ना पढ़ी जाए तो आपणे टाल कर दे। और तीन बारी कह दियो तने, मेरे कन तो कोनी मोटरसाइकिल। तो माऊ मेरी बात सीधी सुण ल्यो, आज मैं मोटरसाइकिल ल्याऊंगा और बीं पर ही जाऊंगा। हाँ ठीक है, तेरे कन पीसा है नी तो लिया, मेरे कन तो है कोनी। पीसा मने गाम में घणा ही मिले, थे ना द्यो तो के मेरी के गाम में लिहाज कोनी, घणी चलबल है। हाँ घणी चलबल है नी तो मोड़ो ना कर फेर, जल्दी लिया तू। और मैं तो कोई सब्जी बणाऊं। हाँ तो ले ही आऊंगा। हाँ जा तो जा। ले भाई टिंगरियो है नी, माथो मारतो मारतो मसा निकली वे। नहा ल्यूं भाई, कितो दिन चढ़ी, आज तो नहाण ही टाइम कोनी मिल्यो। ले यो तो है नी एकर फ्रिज पर ही मेलूं। परसों साबण सागे नाली के मां जांतो रह्यो जिको मसा भाळियो आपको। ले, के नहा ल्यां, ना तो साबण है ना कोई तेल ताल, ल्याऊं भाई जाके। ले भाई, मोड़े मोड़ो हो जावे, ले इनी मां रख द्यूं, हैं? ले ओ कुण रो लियो आपके जी ने? है ही कोनी, चक ले। देखो, देखो, दुनिया को आछो राम नीसरी वे, जे सोनो ही वे तो मैं फ्रिज पर रखूं के? चलो, कोई दुखी हो तो फिरेगो ही। के करां भाई? माँ, ओ माँ। अरे रोण जोगा बटकुलिया समूह वाला किंगो ले आयो? अरे किंगो के, चोर के थोड़ी ले आयो हूँ माँ, पीसा दे के ले आयो हूँ। पीसा तू कठूं ले आयो तो? नहीं, मैं एक उधार लिए हूँ, मैं पीसा दे दूंगा। तो भाई तेरा पटेड़ा दलड़ा में मैं तो पड़ने पूरी कोनी आऊं। ओ थाने थोड़ी कहूं, थाने कोई ओळमो देण थोड़ी आवे, मैं आप ही दे दूंगा 2-3 महीना बाद। अब मैं नी कोचिंग के सागे मैं बठे मास्टर की नौकरी और लाग गयो, 6000 रुपया देसी, मैं उतार दूंगा आप ही। ठीक है, उतार दे तो। हाँ ठीक है, चिंता ना करियो, और कोई काम है तो मने बता दियो। चंगो। मैं जाऊं कोचिंग। उठ जा। काकी, ओ काकी। कुण आ गयो अचाणचक कोई? ओहो, थे हो के? आ जाओ, मैं से बैठ जाओ माचा पर। कियां आया तो? देखो काकी, के सोरो सो तो कोई आवे ही कोनी। हाँ भाई, सोरो तो कोनी आवे, दोरो ही आवे। हाँ, उल्टा सीधा अड़ंगा में फंस जिया जद आणो पड़े। तो थे किन्ने फंस गया तो? मेरे कन गयो बिक्कियो आज दिन के। अच्छा। मने बोल्यो के मने मोटरसाइकिल लेणो है। अर के माऊ ओ सामान दियो है, ओ थाने मैं दिखाऊं। ओ थारो मैं चेक करवायो जो कहो तो सिल्वर है। हे भगवान, इयां लेवे है के बो मोटरसाइकिल? बाळू राफा बेंगी ले बैठो टिंगर मन तो बो। हाँ, इयां ही लेयो काकी, पण मैं थाने इयां कहूँ के थे नकली अड़गो के में चेपता फिरो अगले के, थोड़ी बहुत शर्म करो, म्हारो ही जीणा को हक है। का दिन मने ओछा करण कोनी दियो थे। अब के बताऊं थाने, म्हारे तो यानी या माड़ी औलाद जामगी, अर मैं बाळण ने दे के भेजी के बिनो, ओ तो यानी नकली है, 150 रुपया को मेला मूं ल्याएड़ो है। अरे टिंगर ने मैं नी कोई कमी कोनी छोड़ी, इने नी ट्यूशन खातर, कोचिंग खातर, बस को किरायो तक तो दे के घालूं मैं घरूं। अरे ओ अनी राफा तिड़ातो तिड़ातो दिन के मने कहो मोटरसाइकिल ल्या छूं मैं, अर सागी कर दी। तो काकी, मैं तो इयां सोचा ओ थारो लाडेसर सपूत टाबर है। काल मेरे कन दो रिश्ता आला आया, बोल्या कोई टाबरियो बताओ। जे टाबरियो ओ बता दे, जे ब्याई जे तो वो तो बीनणी को सो बेच देगो। मेरे लोग मुंछां का भाटा बांध दिया, शर्म है मेरे मुंह पर। आ तो सही बात है, अब के करां, तो टिंगर तो अनी मने खा गयो खुलट के। ओ जीण कोनी दे मने, आधी मौत मरनो पड़सी मने। ओ एक दो बारी मैं पहले ही देख्यो, मांग के ले गयो जो इत्तो मोटरसाइकिल तेज चलावे जो पूछो ना बात है। मोटरसाइकिल को कायदो है, 40 ऊपर ना चलाओ, क्यों गंडक आ जाए, पशु आ जाए, टाबर आ जाए। अब के करां भाई, माड़ी औलाद जामगी र मैं भी नहीं, ओ दे के कोनी भेज्यो। ओ फ्रिज पर मेल्यो, अर मन्ने के ठा बो टिंगर चक ले गयो। ओ तो जमा लोफर है काकी, ओ मन्ने लगे थारा टाइम टाइम हूँ सेल बाळ देगो छोरो। लोफर है भाई, माड़ी औलाद जामगी। ए बात काकी स्याणे टाबरां की कोनी है। तो के करां भाई, घणी शर्म आवे। मैं तो यानी टिंगर हूँ डरती यानी बास में कोनी नीसरूं। मको बास की लुगाइयां के कहसी। के करां, ओ आ गयो नी टिंगर तो। अब तो तेरे काळजे में ठंड पड़ गई होली, आगी शांति तने रोण जोगा। अब तो अनी सारे गाम में ही तेरी बहुत बड़ाई हो रही है। छोरो आपके दमा पर मोटरसाइकिल ले आयो। देख तू, देखे और है। अब के झांके है तू, इन्ना आजा नीचे, घणो ही नाम रोशन कर दियो तै। अरे मैं से ले जाओ थे थारो मोटरसाइकिल भाई। हाँ, और के तो। काकी, मन्ने ओ फ्रेम बांको कर लियो दिखे। अब के ठा तो भाई करी ले लो। हैं? सावळ देख लियो थे। अर माड़ा मोटा ने ठोका पिन्नी कर गेर करा लियो सही। ठोका पिन्नी करने वाला थोड़ी है, नुओ मोटरसाइकिल है वो तो। तो अब के करां तो भाई? के का की लागे इसो दइयो की पीसड़ा। कोई नहीं, देस्यां, देस्यां। ले जाओ, ले जाओ भाई थारो। अब मेरे कानी आंख्यां के काढ़े, नीचे गळ जा। कह मैं पढ़ा, मोटरसाइकिल बिना थारूं पढ़ीजे कोनी, ए काम सिखावां के थाने? किंगो मंगलसूत्र दिया अर किंगो कीं दिया अर थे लागोगा नौकरी। दिया नी उल्टा हाथ को। बेटा देखे के है, शाबाश। तैं नी आज मेरी काया धन्य कर दी बेटा, बहुत आछो काम करियो है तैं। मैं नी गाम में कहती फिरती भई मेरो छोरो नी पढ़ाई करे अर पढ़ाई में नी नंबर फर्स्ट आवे बो। अरे अबे नी तैं बढ़िया काम कर दियो बेटा, आछी माटी कुटाई है तैं मेरी। रोण जोगा, के कठे कमी छोड़ी मैं, के के आस ही मने तेरूं। मको छोरो नौकरी लाग जे नी तो भाई पढ़ी लिखी बहू आवे। माँ। अर मेरी सेवा करसी। ठा है के मेरे नी पथरी है। अर रोज की मैं गोलियां ले लेके धिकूं, डॉक्टर के ऑपरेशन करा ल्यो, ऑपरेशन करा ल्यो। ऑपरेशन कोनी कराऊं, मैं कहूं भाई छोरे की पढ़ाई पर पीसा लागे। गलती होगी माँ, बहुत मोटी गलती। गलती तेरूं के होगी बेटा? काल कोनी करूं। करे के कोनी, ले जा रे वो किनी और ने दे आ। माँ गलती होगी, अब काल कोनी करूं, कह तो दियो। गलती होगी। छोरां का देखा देख मैं सोचो मैं ही लिया। बेटा गलती तो है नी मेरूं होगी जिको मैं तने नी पढ़ण खातर इतो जोर दे दियो। जे कोई मिस्त्री सागे लगा दियो अर नी तो रुपया 500 लेके घरे बड़े अर तू। माँ, एक मौको दे दो, अब काल इसी गलती कोनी करूं। ठीक है बेटा, ना करे तो। मैं दब के पढ़ूंगा, नौकरी लाग जाऊंगा। अब मैं कोचिंग ही कोनी जाऊं, मैं घरे ही पढ़ लूंगा, कोनी रुपया लगाऊं थारा। तो मैं तने कोचिंग खातर कोनी रोकूं, पर ऐसा ऊटपटांग काम करे नी, जद जी दोरो होवे मायत को तो। ना रो अब।